के मूर्तिकार भैया से गोठ बात करथन संगवारी हो। तो भैया, आप मन के नाम का हे? कोमल कुंभकार। कोमल कुंभकार नाम हे। अउ कब से बनात हो भैया आप मन मूर्ति? लगभग 17-18 साल हो गए। 17-18 साल। अउ एकर से पहली कौन बनात रहिस हे मूर्ति? एकर से पहली मोर बड़े भाई साथ में हे, हाँ। जो मोर से पहली के बनाथे। ओला करीब 25 साल हो गए। अउ कहाँ-कहाँ तक जाथे अइसे मूर्ति हा? हमर यहाँ जो मूर्ति जो तैयार होके जाथे, दुर्ग, भिलाई, रायपुर। अउ जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ ग्राम थनौद गणेश मूर्ति देखे बर। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहा संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। अउ ये देख सकथो संगवारी हो, गणेश मूर्ति बनत हे, बहुत ही जबरदस्त मूर्ति। अउ चलो संगवारी हो, अंदर जाके दिखात हूँ आप मन ला यहाँ के मूर्ति मन ला। देख सकथो संगवारी हो, बहुत ही बड़े-बड़े मूर्ति संगवारी हो, गणेश मूर्ति, शानदार मूर्ति संगवारी हो, देख सकत हो, बहुत ही जबरदस्त मूर्ति। देख सकथो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त मूर्ति बनत हे अउ बहुत ही शानदार मूर्ति। कोमल कुंभकार पंडाल में देख सकथो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त गणेश मूर्ति यहाँ के। अउ देख सकथो संगवारी हो, चंदा मामा वाला बने हे गणेश मूर्ति। यहाँ पे बहुत ही जबरदस्त मूर्ति हे संगवारी हो, देख सकत हो, बहुत बड़े-बड़े मूर्ति संगवारी हो, देख सकत हो। यहाँ देख सकत हो, बहुत ही शानदार मूर्ति बनाथे भैया हा। संगवारी हो, ओकरो से गोठ बात करबो संगवारी हो, वीडियो में बने रहा संगवारी हो। ये देख सकथो संगवारी हो, बहुत ही शानदार मूर्ति। ये देख सकथो संगवारी हो, मुसवा में बैठे संगवारी हो गणेश भगवान मूर्ति, देख सकथो, बहुत ही जबरदस्त मूर्ति। अउ अंदर में संगवारी हो छोटे-छोटे गणेश मूर्ति, तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखाता हूँ। ये देख सकथो संगवारी हो, अउ ये दे पोरा जाता वाला भी बने हे, देख सकथो संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो, छोटे मूर्ति संगवारी हो, नान-नान मूर्ति, बहुत ही जबरदस्त मूर्ति, शानदार, देख सकत हो, बहुत ही शानदार कला, बहुत ही शानदार मूर्ति संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। यहाँ के मूर्तिकार भैया से गोठ बात करबो संगवारी हो। के मूर्तिकार भैया से गोठ बात करथन संगवारी हो। तो भैया, आप मन के नाम का हे? कोमल कुंभकार। कोमल कुंभकार नाम हे। कब से बनात हो भैया आप मन मूर्ति? लगभग 17-18 साल हो गए। 17-18 साल। अउ एकर से पहली कौन बनात रहिस हे मूर्ति? एकर से पहली मोर बड़े भाई साथ में हे, हाँ। जो मोर से पहली के बनाथे। ओला करीब 25 साल हो गए। अउ कहाँ-कहाँ तक जाथे अइसे मूर्ति हा? हमर यहाँ जो मूर्ति जो तैयार होके जाथे, दुर्ग, भिलाई, रायपुर। अउ कतना मेहनत लग जाथे भैया एक ठो मूर्ति ला बनाए में? मेहनत तो बहुत लग जाथे भाई। धूप करथे तो मेहनत थोड़ा, मूर्ति सूखे में ज़्यादा दिक्कत नहीं हो। लेकिन का अभी 15 दिन के झड़ी चलत हो, हिसाब से अभी मूर्ति मन सब अभी गीला हे। थोड़ा सुखाए बर अभी थोड़ा आग वाग गिराल पड़थे। कितना मतलब कारीगर हे जो मूर्ति बनात हे तो? हमारे गांव में ऐसे बहुत से कारीगर हे। नहीं, आप मन के जो हे में। अच्छा, मोर पंडाल में। हाँ, आप मन के पंडाल में कतना झन हे? मोर पंडाल में अभी चार आदमी हे। चार आदमी। बहुत बढ़िया भैया, आप मन देख सकथो संगवारी हो, साथ हे देख सकत हो, बहुत ही शानदार मूर्ति। संगवारी हो, भैया के पंडाल में आओ, देखो अउ विजिट करो संगवारी हो। अउ नंबर ला वीडियो में डाल दूँ संगवारी हो, तो आके आप मन जरूर संपर्क कर सकथो। अगर आप मन ला गणेश मूर्ति बुक करना है तो आके बिल्कुल बुक कर सकथो संगवारी हो। अउ तो बड़े भैया बोलत हे, ओकर से भी गोठ बात करथन संगवारी हो, तो वीडियो में बने रहो। चलो संगवारी हो, आप मन ला यहाँ के, तो चलो संगवारी हो, आप मन ला गोठ बात कराथन संगवारी हो, यहाँ के मूर्तिकार भैया हे ओकर से। का नाम है भैया आपके? रोहित, रोहित मूर्तिकार। रोहित मूर्तिकार, देख सकथो संगवारी हो। के साल होगे भैया आप मन ला मूर्ति बनाए? बचपन। बचपन से। तभो ला देख सकथो, दुरुग भिलाई तक के जाथे संगवारी हो गणेश मूर्ति ह यहाँ के। के के फीट के बनथे भैया यहाँ मूर्ति? छोटे जगह बड़े तक बनथे पूरा 10 फीट तक। 5 फीट से लेके 10 फीट तक। हाँ, छोटे से लेकर 10 फीट तक। छोटे से लेके 10 फीट तक। देख सकते हो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त मूर्ति बनात हे। और संगवारी हो, दाई से भी बात करथन। का नाम हे दाई आप मन के? बीना कुंभकार। बीना कुंभकार। कतना दिन होगे आप मन ला मूर्ति बनात? हमन ला ससुराल आए 7 साल होगे। 7 साल? हाँ, तब से हमन इकर साथ में लगे हैं। हाँ, हाँ। आप मन के गांव कौन गांव हे? मेड़ेसरा। मेड़ेसरा? हाँ। देख सकथो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त मूर्ति बनात हे। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहा। भैया से बात करथन, हमर अमित बघेल भैया से। तो भैया, आप मन कुछ बोलना चाहत हो मोर यूट्यूब फैमिली ला? सबले पहली जय जोहार संगवारी मन ला। त हमन आहन ग्राम थनौद में वीडियो बनाए बर, शूट करे बर, गणेश भगवान के मूर्ति दिखाए बर। हमन आहन यहाँ, बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, एकदम फ्रेश लगिस, माइंड एकदम फ्रेश लगिस हे, बहुत ही शानदार। आप मन बिल्कुल अपन लिए समय निकालो, घूमो फिरो, थोड़ा एंजॉय करो। पैसा आज नहीं कल कमा लो, पैसा कल आ जाही, लेकिन जो समय बीत जाथे वो कभी नहीं आए। तो थोड़ा घूमो फिरो, थोड़ा एंजॉय करो। बहुत ही शानदार यहाँ गणेश मूर्ति, पूरा गांव में यहाँ जगह जगह गणेश भगवान की मूर्ति बनथे। 5 फीट से 20 फीट तक मूर्ति बनथे। आवो देखो, आप मन ला बहुत ही ज़्यादा अच्छा लगही। और जितेश भैया के वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब कर दो और बिल्कुल दबा के शेयर कर दो। भैया आप मन के लिए नवा नवा वीडियो ला रहिथे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो के भी चैनल हे, तो यहू ला सब्सक्राइब कर लू संगवारी हो। नाम है अमित बघेल आरबी ब्लॉग। बिल्कुल यूट्यूब में सर्च करहू और मोर वीडियो देखो, लाइक शेयर कमेंट करके बताओ कि आप मन ला कैसे लगिस। तो भैया मन ला भी सपोर्ट करू संगवारी हो। तो आज के ब्लॉग में बस इतना ही संगवारी हो, मिलता नेक्स्ट।